जय जोहार संगवारी मन ला, आज हमन जाथन कवर्धा यूट्यूब वाले कॉमेडी वीडियो बनाए ला। तो ब्लॉग के मजा लो और आखिरी तक वीडियो देखो। बस के कुछ हाल ऐसे रहिस हवय, जहाँ हमन वीडियो बनाए ला आए रहे हन। देख सकत हव बस ला, और हमन इहें शूट करबो करके आए रहे हन। नेक्स्ट टाइम आ रहे हन त ये बस ठीक रहिस हवय, लेकिन कुछ आदमी मन एला टोट फोर के एकदम नाश कर दे। तेरा भाई जब भी करता आधा अधूरा काम, कभी नहीं करता। ये देखो गाइस, बट का टूटा फूटा नस, वीडियो बनाए ला रहिस हवय, लेकिन साले बस के पूरा टूटा फूटा नट मन ला बीन के बैग में धरत हे, कुछ काम देही। एकदम कुकुर आदमी। सामने में धर देन भाई, मोर कपड़ा है यार। आ ना यार, तू बाहर निकल, खिड़की में मारबो। ये निकल गए डोगेश। वीडियो बनाए बर का का करे ल पड़थे भाई, देख सकत हव। बस एकदम कुछ ज्यादा ही गंदा रहिस ना, सीट ला साफ करत हवय। सीट के भी पता नहीं है। फोड़ फाड़ दे भाई, का करबे, लेकिन वीडियो तो बनाए लगी यार। बस में भीड़ है कि क्या बे? पहला वाली सीट। भाई, अतना मेहनत करत हे, देख सकत हव अमित ह वीडियो बनाए बर। झाड़ू लगावा। भाई, करे पड़थे यार। देख बे, बस टूटे फूटे दिखत नहीं, वीडियो में देखू, सीन मन ला ऐसे लेबो कि तुमन ला लगी कि बस एकदम नवा है। अब अगर टूटे फूटे लगी त का कर लेबो भाई? का कर लेबो जी से? देख लो यार। हाँ। जल्दी थोड़ी बनी भाई, खाए पिए के झांट जो जल्दी जल्दी हो जी। देख सकत हव मनीष ला अतना जल्दी हो गए हे कि घर जाए बर या फिर घूमे बर, का चीज बर। रील बनाही गा पर रील। और रील बनाही बेचारा। ओके। भाई, एक कवर्धा के जो नया बस स्टेशन बने ना, वो हरय। तो देखत हस, पूरा टूराच मन हरय, आके ना पूरा फोड़ फाड़ दे। और नया बस स्टेशन हरय भाई, ना कैमरा लगे ना कुछ लगे है। देख सकत हस भाई, भाई कुछ तो कैमरा वगैरह लगा भाई, जान पहचान करे बर। बाद में आके बोल दी कि दी टूरा मन हरय फोड़े। भाई हमन फोड़े नहीं आन, हमन वीडियो बना रहा है। और देख सकत हस पहले से सब फूटे फूटे भाई, दिखा दे सब ला। एको ठक म गद्दा नहीं है बे, मार। काम वाले। देख सकत हव भाई, कैमरामैन ला कहाँ बैठे। देखत हस, बंदा के मेहनत देखत हस भाई। भाई, 1000 व्यूज जाना चाहिए, बता देता मैं। वो अच्छा दबा के भाई, लाइक करो। हो गया, कोई दिक्कत नहीं, कोई दिक्कत नहीं, हो जाथे। हैंडल घुमा नहीं। चल, बोल कुछ। पूरा फिंगना चाहिए पूरा। भाई, आरती थाली तैयार होवत हे। वीडियो बनाए बर कुछ भी करे लगथे यार, बेचारा दिया ल भुला के आगे घर में। कैसे करबे? देखो यार, कैसे बनी वीडियो तो, ठीक है। ये तो फूल भी लाने हा, अगरबत्ती नहीं भाई, बहुत गरीबी है यार। मोला बतातेस त लान दे रहितेंव। चले ले, लुकाथन, वीडियो में नहीं दिखे। चल बंद करबे। भाई। हाँ। ये डोंगरगढ़ आही त मोला उठा देबे त यार। हाँ। भाई, मोला एकदम नींद आथे यार, मैं सोवत हूँ। भैया, भैया, उठ ना गा, डोंगरगढ़ आगे गा। तबाही दिखत भाई, देख ले। तभो यहाँ के रेलगाड़ी गोली संचालन। बोला भाई से यार। ठीक, आत का नहीं आते यार। हम लोगों का मम्मी पापा जानते हैं, जो करना है कर लो, पुलिस के पास भेजना, पुलिस के पास इसकी मम्मी भी जानती है, इसकी पापा भी जानते हैं। लड़का किधर है? कॉल कर, कॉल कर, ठीक है। हेलो। स्टार्ट। देख सकत हव भाई, मनीष तेन वीडियो बनाए बर का का नहीं करत हे, डब्बा उब्बा सकेलत हे। ये दे, ओदे शीशी भी रखे हन। तो देख, बस तो एकदम टूट फूट गे रिहिस, ओ बारे बस मेरा ना कोई आदमी आ गिस, ओकर वजह से दूसरा बस म आहन। ये देख ना यार, जमावत हवय, स्टैंड लगावत पूरा। खड़ा नहीं हो भाई। कुछ भी होए, बना आराम से कुछ। यूट्यूब वीडियो बनाए के बाद हमन गे रहेन कॉलेज, कॉलेज में रील बनाए हन। लड़की देखत रहेन भाई, लेकिन लड़की तो हमन ला दिखिस नहीं, इसलिए हमन जल्दी वहाँ से निकल गेन और होटल में नाश्ता करके अपन घर आ गेन।